सच्चो इश्क करे खुदा जो कसम ये दुनिया विसरी हूंदई। तुझे भाव जो अफसोस इन मोहब्बत घणनि जा घर तबाह कया। बगावत का तुझे अड़ा रिश्तन सां जिन जे अखियुनि ते कारी पट्टी बदल आहे। नीस घटो घटो नीस दिया मामलस मापा जो पाण के बाह नहीं कंदुस पूरो लन्नो ही लठ। यो मेकअप ऐं सुर्खियूं हाणे बंदि कर कीअं न हारिया अहमद मुंहिंजे भाउ जी ज़िंदगी जो सुवाल आहे। तू इते छो आयो आहीं? तो सब मिलण आयो आहियां। ख़बर आहे त हिते सभु तुंहिंजा दुश्मन आहिनि। ख़बर आहे मूंखे ख़बर आहे त मुंहिंजा हिते सभु दुश्मन आहिनि पर तोखे सॼो ॾींहुं कोन ॾिठो। सोचियुमि त ससुई सां मिली अचां। मूं सही कयो। छा थियो आहे? छा थी ॾिसी उदास थी वई आहीं? पुनल, मां उदास न आहियां। मां त तोखे ॾिसी ख़ुशि थी आहियां। ससुई छा? तोखे पुनल जी मोहब्बत एतबार न आहे। ससुई सिर हलियो वञे का परवाह न आहे। पुनल, मूं ॿुधो हुयो त तोखे ॾाढा धक लॻा हुया ऐं मूं बि पाण खे सज़ा ॾिनी हुई। चरी ही तो छा कयो? मूंखे त मामूली धक लॻा हुया। मूं बि त पाण खे मामूली धक आया हुया। सोचम मूंखां पुनल जी मोहब्बत जे अॻियां मयारी थी पवां। छा तूं पागल आहीं? हाँ, जी मोहब्बत में चल चली आइंदा वाइदो कर तूं पाण खे आज़ाद न ॾींदी। वाइदो कर मूंसां। भाई तू भी मूंसां वाइदो कर त मूंखे मोहब्बत में धोखो न ॾींदे। चरी तूं त पुनल जी हिन दिल में समायल आई। लगे तो केर सुजाग आहे। हल सेवा तुझे सुपनी मुझी कान सरे जानी एतरी मोहब्बत अथई। वन न मूं खां तूं परे कर मूं ते मेहरबानी। मरण पसंद कंदी। दिलड़ी दीवानी खुदा तुझे दीदार ला। अच्छा मुझे देर थी। अल्लाह
मुक़द्दर में पंहिंजे लिखियो मौला छाए मुक़द्दर में पंहिंजे लिखियो मौला छाए पुनल वीहे ते छा थियो आहे भाॼाई? ख़ैर त आहे? काॾे वियो आहे पुनल? तोखे ख़बर न आहे केतिरो टाइम थियो आहे? भाॼाई इहो अजीब सवाल न आहे। मां को ॿार थोरो ई आहियां जो गुम थी वेंदुसि। पुनल पुट असां सम्झूं था त तूं ॿार नाहीं पर जेको कुझु तूं करीं थो न इहो सुठो नथो करीं पुट। सुठो नथो कयां? चाचा छा सुठो नथो कयां? तूं असां सभिनि खे परेशान थो करीं। त पोइ ठीकु आहे, जेकॾहिं तव्हां सभिनी ते मां ॿार आहियां न त पोइ सभई दुआ कयो त मां बि अदा मुख़्तियार जीअं मरी पवां। न भाउ न तूं न मर, मां मरी वञा ऐं जे मरी वञा न त पंहिंजे हथनि सां मूंखे दफ़नाइजां। न भाउ, मरण तुंहिंजा दुश्मन, तूं त मुंहिंजी जिगरी भाउ आई। मौला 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 मेरे मौला जे मूंखे पंहिंजो जिगरी भाउ समझी थो त ससुई खे विसारे छॾ। छा था? ससुरी खे? हा, ससुई खे विसारे छॾ, छो त ससुई जी मोहबत असां भाइरनि खे हिक ॿिए खां जुदा कंदी आई। मां तोखे पाण खां अलॻि नथो ॾिसण चाहियां, इन करे ससी खे दिल मां कढी छॾ, दिल मां कढी छॾ ससी खे। भला पुछ जो कसम खणी छॾियो थी छा? अड़े चई त ॻोठ में जॻह ठाराए ॾियां, जेतिरा पैसा चवीं ओतिरा पैसा ॾियां, पर ॿेली ख़ुदा जो वास्तो हे हथ थो ॿधाए, महिरबानी करे मुंहिंजी जान छॾ। अड़े तूं सालो ई या फांसीअ जो फंदो ई मुंहिंजे लाइ। अड़े रहम कर मुझे, खुदा जे वास्ते रहम कर, बाबा ला पाक जे वास्ते रहम कर मुझे, राणा रहम कर। तूं ॿियनि ते रहम कयो जो मां तो ते रहम कयां? अड़े पिढ़े मरी वियो, तव्हां ॿिन्ही खे मुंहिंजे कंध में विझी वियो। हे हे काॾे वञा, कंहिंखे दाह ॾियां? बाबे जी वसियत मुताबिक़ मां भेण खे ॾाज में मिलियल आहियां, मां ॻोठे कोन विधुमि। अलाह करे भेणे तूं मरी त का मुंहिंजी जान आजी थी, न त मूं वटि का ॿी वाह आहे ई कान। अड़े जेॾी महिल थो घर में लंघां, पेर थो पायां त भेणे जी असुल बसि ए कुकड़ वांगुरु ट्रां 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 पे थी पए। काॾे वञा यार? दुआ कर बाबे मरहूम खे जो तो जहिड़े पोड़े खे मुंहिंजी भेण सुहिणी जो संग ॾिनो आहे। तोखे मां पंहिंजी भेण जो मुड़ुसु चवण बि एब तो समझा एब। अड़े सरदार खान जो कमदार, हाँ कालू कमदार। अड़े सॼो ॻोठ मूंसां रिश्ते करण लाइ तयार थई पुट। हाय हाय, अड़े मुंहिंजो को मुक़दर पिटो जो भेणे सां शादी कयमि।
अड़े न त तोखे ख़बर आहे त मां मिस्र जो शहज़ादो हाँ मिस्र जो शहज़ादो मिस्र जो शहज़ादो न कंहिं जबल जो कारो दुंबो थो लॻी वञा थो 10-12 दगड़ियूं खावां थो भले पियो अंदरि सड़ई छोरो वॾो निसो आहे बाबा वॾो निसो आहे कोन मणंदो ही कंदो मुंहिंजो लॾो ई लठ हल यार वली दादा इहो ई ॻोठ थी जिथे मुंहिंजी ज़िंदगी बर्बाद थी आहे पर हाणे महबूब जे दर वञी हुनखे वठी ज़रूरु ईंदुसि न यार तूं ईअं न वञ हू तोखे मारण में देरि न कंदा त छा हुननि जे ख़ौफ़ कयो पंहिंजे महबूब खे विसारे विया मां वेंदुसि पंहिंजे महबूब ॾे सर वञे त भले वञे यार तूं वञ भली पर पंहिंजो रूप मटाए वञ यार छा मतिलबु साफ़ आहे तूं ईअं वेंदे रोदे वारा तोखे सुञाणे वठंदा मां चवां थो तूं इश्क जो फ़क़ीराणो वेस पाए पोइ महबूब जे ॻोठु वञ हा जीअं तोखे दुश्मन सुञाणी न सघे हा यार मोहब्बत जो फ़क़ीराणो वेस करे मोहब्बत जी ख़ैरात ज़रूरु वठंदुसि ऐं इन बहाने सां दिलबर जो दीदार बि कंदुसि ऐं हुनखे वठी बि ईंदुसि यार तूं वञ असां जूं दुआऊं तोसां गॾु आहिनि हा यार हाणे इन रस्तनि सां मां अकेलो ईंदुसि अकेलो वेंदुसि तूं फ़िकर न कर बसि तूं रुॻी सार लहिजाए बाबा ऐं अदा जी पारत हुजेई तूं पंहिंजे पीउ ऐं भाउ जो को बि फ़िकर न कर हू मूं वटि महफ़ूज़ आहिनि बसि यार अल्लाह खां पोइ तुंहिंजो ई सहारो आहे मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला छाए मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला छाए बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह सुबुह सवेरे मुंहिंजी जान मुंहिंजी दिलि जो टुकड़ो काॾे निकितो आहे हा ओ मासी जे घर थी वञा उन घुरायो आहे भली वञ मासीअ ॾे पर न तूं मूंसां शादी कंदीअ न क़ैद में रखंदोसां क़ैद में फ़िलहालु तूं घुमंदी फिरंदी वत परे थी न मां वञा मूंखे देरि थी थिए मूंखां कहिड़ो थी पर्दो करीं मुंहिंजी कुंवार थी मुंहिंजे घर ईंदीअ ऐं मां तुंहिंजो घोट थींदुसि मुक़दर जी मेहंदी अलाए कंहिंजे हथनि ते नसीब थिए पोइ एॾा ख़्वाब छो थो ॾिसी ख़्वाब ॾिसण में का बि पाबंदी न आहे तूं त हक़ीक़त में सिर्फ़ु मुंहिंजी आहीं मुंहिंजी
दुआ जो नखरो अथसि। सुभान अल्लाह। दर्जा आहिन जब फैसला मुकद्दर जाहिन जब फैसला मुकद्दर जाहिन जब फैसला मुकद्दर जाहिन जब फैसला किस्मत वेरी थी वक्त मुझो बिगड़ी वियो गुलशन दिल जो ज़फ़र आ उन खां पोइ उजड़ी वियो किस्मत वेरी थी वक्त मुझो बिगड़ी वियो गुलशन दिल जो ज़फ़र आ उन खां पोइ उजड़ी वियो जॾहिं खां लॻो जॾहिं खां लॻो ही विछोड़े जवा मुकद्दर जाहिन जब फैसला मुकद्दर जाहिन जब फैसला बाबा ओ बाबा ए दादी बाबा पैसा दे छोरा पैसा कमाया हुआ छा तोखे मां किथों ॾियां पैसा ओए वञी कमाया न मूंखे ॾोकड़ केरु ॾींदो किसे में लवे रुपये को काटन दो भाई अभी जरा किसे में लांग के बैठा दस पैसा दी तो यहाँ ने कुआरियों अरे शर्म न थो अचई पी खे तूं कुआरियूं हणी ॿुधी बि नथो मरी छोरा ॿुधी मर मां जो बुढ़ी मरा तू न जो बुढ़ी मरी हाँ ये मुझे उम्र आ कमाने जी एडो सारो है कर कोडर मजदूरी करे आप पुट के घर आए अम्मा वो जीजाला जी कया मुंहिंजा बच्चा जी कया छा थियो मुंहिंजो मोर पुट खे छो तो रड़ियूं करे ये मां तो दा सदके वञा सोच कर सदके वञा पर पंहिंजे मरवान मुड़ुस खे जो मूंखे ॾोकड़ ॾे मूंखे पैसा न ॾींदो न मां मारे जो माण्हू मदा जानी बोरी मुंहिंजे मुड़ुस खे मारे अथई मां घोर वञा पंहिंजे पुट सां मुंहिंजो सदोरो पुट अहिड़ा मुड़ुस त मां 100 कुर्बान कया तो जहिड़े पुट जे मथां मोर मुंहिंजी ॻाल्हि ॿुध तोखे मां पूरा 500 रुपया थी ॾियां ऐं पिण खे ॾंडो हणी मारे था ॾेखार जान छुटे मुंहुं मां ओड़ा बाहर कलमो तो जड़े सुने पी का कटकारी चंगिया अरे धक न जा छोरा वियो मुंहुं वियो अरे मूंखे मारे पंहिंजी क़यामत कारी न कर मां तुंहिंजो पीउ हां क़यामत कारी न कर
मां हणंदो मां अरे छोरा ताल ॿुध तो कर ॾियां तो 1000 रुपया माने खे तुम्हारे विच तो जाम छुट्टी पे अचे 1000 रुपया माने खे तुम्हारे विच जी चल बरकल मो 1000 जो सवाल है बच्चो ही ना मुझे बच्चो जाजो तू मुझे सोना पुट रही है पुट मुझे नाया मोर मारा बे बुटा हण माने खे हण असल करा विच नवी दी जी जल अज मरी गई नहीं पुट ने मुखे ना मार मां तो तुझी जी जल मड़ आया ना तू मुझे सोना पुट रही ने अकुल सुख मां तुझी जन्नत आया और छोरा पैसा वापस कर क्यों मां के गुल मारी दे मारे जिस दे आ जा तो ठीक चल ना पागा अरे वो ना ये पाजे चल तेरे मारे जिस बच्चा जो मारे जिस मारे जो ये बाजार जो मारे चले वो अरे काले अरे वो एडे काले चली रे तो पाजे एडे काले 1000 में दो चली लो मां मारे जिस 1000 रुपया एडे काले ठीक चल जी सरकार हाँ चो थोरो ख्याल सां ज़ालिम ज़मानो आहे को खणी न वञे तो तव्हां कुझु चयो मूंखे हाँ चयो ज़मानो ज़ालिम अथई मतां को गाॾी में खंबियो खयो वञे थोरो ख्याल सां हाँ कोरी पंहिंजे प्यार जी कहाणी इतिहास में रखंदासीं ऐं पंहिंजे ॿारनि खे ॿुधाईंदासीं त इश्क कोड़ी ऐं कमाल ओ तुझे चीत जो छलड़ो हुजा तुझे गिचिए जो हार हुजा तुझे चीत जो छलड़ो हुजा तुझे गिचिए जो हार हुजा अली कहीं जो कुछ न हुजा अली कहीं जो कुछ न हुजा पर तू जो यार हुजा तुझे चीत जो छलड़ो हुजा तुझे गिचिए जो हार हुजा तुझे चीत जो छलड़ो हुजा तुझे गिचिए जो हार हुजा मुकदर में पहजे लिखियो मौला छाहे मुकदर में पहजे लिखियो मौला छाहे सफ़र ज़िंदगी जो ॾुखियो थी वियो आहे सफ़र ज़िंदगी जो ॾुखियो थी वियो आहे मुकदर में पहजे लिखियो मौला छाहे मुकदर में पहजे